फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। लीजिए सुनिए अब ये कार्यक्रम, प्रस्तुतकर्ता हैं थानेंद्र साहू। भोमरा म तीपत भुइयां के झटकुन अब तो पियास बुझाही। रुमझुम रुमझुम बरसा होही, अब तो हमर अगोरा सिराही, अब तो हमर अगोरा सिराही। फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव कार्यक्रम सुनइया जम्मो संगी मन ला थानेंद्र साहू के राम राम। संगी हो, ये कार्यक्रम के रिकॉर्डिंग होय रिहिस हे 8 जून के। त आवव शुरू करे जाए श्रोता संगी मन संग फोन म होय गोठ बात अउ उंखर पसंद के गीत के कार्यक्रम फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ भैया, मैं लालपुर साल्हेवारा से शिव कुमार साहू बोलत हूँ भैया। शिव कुमार साहू जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। हाँ भैया, जय राम भैया। जय राम। का काम बुता करथव आप मन? मैं भैया पशु विभाग में भैया करथों, PIW हों, मतलब देसी गाय म हमन ना बीज डाल के ना उन्नत नस्ल के बच्चा पैदा करथन, HSV के टीकाकरण भी करथन, हर चीज काम करथन भैया। त गर्मी के ये मौसम म पशु मन के देखभाल कइसे करथव आप मन? वही भैया, ओला रख रखाव बर थोड़ा सा भी ठंडा जगह म रखना है, पानी वानी अच्छा ढंग से देना है। बीमार होगे तुरंत इलाज विलाज भी करना है, ऐसे चलत है भैया अभी। अच्छा, अच्छा। अभी 2-4 दिन में ना, एक आध 15 जून के बाद में टीकाकरण भी चालू होने वाला है HSBQ के। हाँ। तो ओला लगाबो भैया। अच्छा। तो अभी एक ठन लंपी स्किन डिसीज वायरस चलत हे भैया, गोट पॉक्स के, ओकर टीका भी लगाए हन। हाँ। अच्छा, त आपके गांव कोती कतेक जंगल झाड़ी हे? हमर इहाँ भैया पूरा जंगल में बसे हन भैया हमन ह। हाँ। पूरा जंगले जंगल हे। त गर्मी तो कम जनावत होही आपके कोती? नहीं भैया, गर्मी जनाथे, लेकिन थोड़ा से कमे जनाथे। हाँ। त अभी कइसन मौसम हे आपके गांव म? अभी थोड़ा ठीक है भैया, नौटप्पच में थोड़ा ज्यादा गर्मी लगत रहिस हे, अभी का है थोड़ा से मौसम ठंडा है। आज हल्का से बदली भी टाइप के, कल बरसा भी होइस हल्का हल्का। अच्छा, त ये गर्मी ले बांचे बर काय जतन करथव आप मन? भैया, अब हमन तो फील्ड वाले मन त वही 10, 10:30, 11 बजत ले फील्ड ला जाथन भैया, ओखर बाद घर में घुसर के कूलर उलर चालू करके अपन मस्त आराम करथन। ओखर बाद 4-5 बजे फिर निकल के फिर जाथन भैया फील्ड में। त हमर कोन कोन कार्यक्रम आप मन ला बने लगथे? मोला भैया ये फोन करव छत्तीसगढ़ी गीत अच्छा लगथे, ओखर बाद में युवानी भी अच्छा लगथे, हेलो मितान हे, आप मन के गीत कार्यक्रम हे, सबो ला सुनथों भैया मैं ह। त आज ये कार्यक्रम में आपके फोन लगे हे, त कोन गीत सोच के रखे हो सुने बर? वही भैया, अपन अब गोरेलाल बर्मन के सुना दो भैया, पहावत बिहना छुनुर छुनुर तोर पैरी हर सुनाथे वाले। आवव सुने जाए आपके पसंद म गोरेलाल बर्मन अउ उंखर संगी मन के गाए ये गीत। फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। जय राम भैया। जय राम, कोन बोलत हव? रूपल साहू। रूपल साहू के ये कार्यक्रम म हिरदे ले स्वागत करत हन। काय करथव रूपल जी? पढ़ाई। कोन कक्षा में पढ़थव? पांचवी। पांचवी, त अभी तो गर्मी के छुट्टी चलत होही। हाँ। कहाँ गे रहे हो गर्मी के छुट्टी माने बर? नानी गाँव। नानी गाँव में मजा ले हो मतलब? हाँ। हाँ, त ए साल पांचवी कक्षा में पढ़हू के छठवीं जाहू ए साल? पांचवी पढ़हूँ। पढ़ाई लिखाई करना आप ला बने लगथे ना? हाँ। कोन विषय आप ला बने लगथे? गणित। त रूपल जी, आप संग गोठ बात करके गजब सुघर लगिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? रजनी राजा के पान खाए लेवे मोर राजा, लइकी लवांग पान खाए लेवे। आवव सुने जाए आपके पसंद म रजनी रजक के गाए ये गीत। पान खाए लेबे मोर राजा, दुधरू जवान मोर खा ले बीरो पान, जेमा लइकी लवांग पान खाए लेबे। दे दे राजा चूरी के पुरती। आए ला मुंशी बैठे ला कुर्सी, मोला पैसा दे दे राजा चूरी के पुरती। हाय, ये चूरी के पुरती मोर राजा, दुधरू जवान मोरे खा लेबे रो पान, जेमा लइची लवांग पान खई लेबे, पान खई लेबे मोर राजा, दुधरू जवान मोरे खा लेबे रो पान, जेमा लइची लवांग पान खई लेबे, पान खई लेबे मोर छैला, दुधरू जवान मोरे खा लेबे रो पान, जेमा लइची लवांग पान खई लेबे। भागे रे पल्ला ते छेकी डारे, गोटी के भोरहा कोहा मा मारे। भागे रे पल्ला ते छेकी डारे, गोटी के भोरहा कोहा मा मारे। हाय, ये कोहा मारे मोर राजा, दुधरू जवान मोर खा लेबे रो पान, जेमा लइची लवांग पान खई लेबे, पान खई लेबे मोर राजा, दुधरू जवान मोर खा लेबे रो पान, जेमा लइची लवांग पान खई लेबे, पान खई लेबे मोर छैला, दुधरू जवान मोर खा लेबे रो पान, जेमा लइची लवांग पान खई लेबे। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। जय राम भैया, बासिंगेड़ी से धन्नू राम साहू। जय राम, धन्नू राम साहू जी के ये कार्यक्रम म अंतस ले स्वागत करत हन। जी। काय काम बुता करथव धन्नू राम जी? खेती बाड़ी करथों सर अभी। त कांटा खूंटी बिन डारे हो? बिन डारे। तैयारी हो गए हे। मानसून के अगोरा हे? जी। त का का तैयारी बांचे हे आपके खेत खार म? अब वही रोपा तैयारी हे, मतलब डाल डारे हन ना। तो धाने भर के फसल लेथव कि कुछ अउ फसल लेथव? धान के लेथन, सोयाबीन, राहेर, उड़ीद। आपके ये जो गांव हे बासिंगझोरी, कोन तीर परथे? वो सहसपुर लोहारा से 3-4 किलोमीटर के दूरी में। अच्छा, अच्छा। त हमर कोन कोन कार्यक्रम आप मन सुनथव? मैं सब कार्यक्रम सुनथों। अउ आपके परिवार म कोन कोन हे? तीन लड़की हे मोर, एक लड़का हे, लड़का के नाम हे शेष नारायण साहू हे। अउ मतलब, अउ माँ बाप हे। त परिवार के जम्मो झन मन जुर मिल के सुनथव हमर कार्यक्रम मन ला? जी। त बतावव, आज के ये कार्यक्रम म आप मन कोन गीत सोच के रखे हव सुने बर? महादेव हिरवानी के सुनवा दो। आवव सुने जाए आपके पसंद म महादेव हिरवानी अउ उंखर संगी मन के गाए ये गीत। छूटे झन कभू संगी रे, तोर पीरित के ये बंधना। बांधे हंव महूं संगी रे, तोर पीरित के बंधना। बसे हवे नस नस में मया के पीरा रे संगी। समाय हवे सुरता में मया के बोली रे संगी। फूल झरे अंग अंग में तही मोर हीरा रे संगी। बेधत हवे तन मन मा हांसी तोर ठिठोली रे संगी। टूटे झन कभू संगी रे, तोर मोर जिनगी के सपना। टूटे झन कभू संगी रे, तोर मोर आँखी के सपना। छूटे झन कभू संगी रे। ओ, ओ, आ, हा, हा। ओ, ओ। आ, हा, हा। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ भैया, राम राम। राम राम, कोन बोलत हव? हाँ, मैं मानिक राम प्रजापति बोलत हूँ भैया, ग्राम राजापुर, रकरापारा, जिला सूरजपुर, छत्तीसगढ़ ले। मानिक राम प्रजापति जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। हाँ, धन्यवाद भैया। अउ ये कार्यक्रम में जब्बर दिन के बाद में बात होवत हे भैया आप मन से। आपके गजब चिट्ठी पाती अउ ईमेल घलो आथे हमर कार्यक्रम म। हाँ, हाँ, आत रथे भैया, भेजत रथन। अउ हमन का हे नहीं कि नियमित रूप से सुनथन भैया, जम्मोच केंद्र ला सुनत रथन। जैसे आप मन के आकाशवाणी रायपुर तो हवेच करे, लेकिन सबो आकाशवाणी केंद्र ला समय समय में सुनत रथन। अउ का हवे कि आजकल तो हमन जहाँ जा रथन तहाँ ले सुन लेथन। हाँ। काहे कि ये मोबाइल एप्लीकेशन म आ गए हे, तब ले हमन ला जो श्रोता, सबो श्रोता मन ला बहुत राहत मिलिस हे। त कतेक बछर ले सुनत हव आकाशवाणी रायपुर के कार्यक्रम मन ला? तो आकाशवाणी रायपुर का कार्यक्रम तो भैया सुनत हों, हो गिस हे जबरे दिन, लेकिन का ये नहीं कि हमर करा ले सुनाई नहीं देत रहिस पहिले। तो हमर और भी श्रोता संगवारी हैं, ओमन का कार्यक्रम ले, माध्यम ले हमन सुन पात रहेन। काहे नहीं कि जेला नहीं सुन पात रहेन, तेला हमर नाम जैसे शामिल होवत रहिस हे, चाहे कोनो भी कार्यक्रम होवत रहिस हे, तोला मोबाइल म रिकॉर्डिंग करके हमर व्हाट्सएप म भेज देत रहिन, तहाँ ले हमन फिर ले ओला जैसे लाइव सुनथन, ओहिच प्रकार का हमन सुनत रहेन भैया। त हमर कार्यक्रम मन ला सुन के अपन जिंदगी म का बदलाव महसूस करथव? तो भैया, जैसे आकाशवाणी जो है, हमन ला जम्मोच प्रकार का देन ला देहिस हे भैया। हाँ, हाँ, जैसे का है कि जो चीज ला हमर मन माता पिता मन तो सिखाबेच करथे, लेकिन जो कोई भी ज्ञान हो जाथे, कोन ला कैसे करना है, कोन जग कैसे बात करना है, चाहे हो गिस खेती बाड़ी से संबंधित बात हो गिस हे, चाहे कोनो प्रकार का हो गिस हे, एला हमन आकाशवाणी का माध्यम ले हमन ला ज्ञान मिलथे भैया। सिरतोन गोठियाव। हाँ, हाँ, त मानिक राम जी, कोन रकम के गीत सुनना पसंद हे आप मन ला? तो भैया सुनवा दे तो, जैसे हमर बहुत बढ़िया एगो गायक रहिन हे, अब वहाँ तो भाई सिरा गिन हे, स्वर्गीय हो गिन हे, धुरवा राम मरकाम जी। त आवव सुने जाए धुरवा राम मरकाम अउ दुखिया बाई के गाए ये गीत। जतन करव भुइयां के संग, जतन करव रे, जतन करव धरती के संग, जतन करव रे, जतन करव भुइयां के संग, जतन करव रे। मोर जतन करव रे, ओ, मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग भैया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे, ओ। जतन करव धरती के संग, जतन करव रे, जतन करव भुइयां के संग, जतन करव रे, जतन करव धरती के संग, जतन करव रे, जतन करव भुइयां के संग, जतन करव रे। तुंहर अंगना में ठाढ़े जनम के भूख पियासे, अपन तन के पसीना ल दे दो, मोर मन गदगद हाँसे। तुंहर हंडा के बसनी मैं, तुंहर हंडा के बसनी मैं, सरग के दुवारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे, ओ। जतन करव धरती के संग, जतन करव रे, जतन करव भुइयां के संग, जतन करव रे, जतन करव धरती के संग, जतन करव रे, जतन करव भुइयां के संग, जतन करव रे। अपन आँखी के आंसू ला तुमन मोला दे दव। जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे। जतन करव धरती के संग, जतन करव रे, जतन करव भुइयां के संग, जतन करव रे, जतन करव धरती के संग, जतन करव रे, जतन करव भुइयां के संग, जतन करव रे। तुंहर सपना के करम के डार मा फूल गे फुलवारी। काबर ककरो आघू मा हाथ लमाए ल परही। देवारी के दिया मैं, देवारी के दिया मैं, फागुन के पिचकारी आंव, मैं माटी महतारी आंव। मोर जतन करव रे, मैं माटी महतारी आंव। सुख दुख के संग देवइया संगवारी आंव, संगवारी आंव। मोर जतन करव रे, ओ, मोर जतन करव धरती के संग, जतन करव रे, मोर जतन करव भुइयां के संग, जतन करव रे। हेलो, फोन करव छत्तीसगढ़ी गीत सुनव। जय राम भैया। जय राम, कोन बोलत हव? मैं रमेश कुमार साहू, कोइलारी सुतिया पाट ले बोलत हूँ भैया। रमेश कुमार साहू जी, आपके ये गांव कोन तीर परथे? ये ह कबीरधाम में पड़थे भैया, ये ह सिंघनपुरी थाना पड़थे। हाँ, त कतेक घाम जनावत हे आपके गांव कोती? बहुत ज्यादा घाम जनात हे। हाँ, त ये गर्मी ले बांचे बर का-का उदिम करथव? भइगे भैया, का उदिम करबे भैया, भइगे कूलर के सहारा लेथन, नहीं तो पेड़ पौधा के छांव म बइठथन। अउ मौसमी फल फलहरी खाथव कि नहीं? मौसमी फल खाथन ना भैया, फल फूल, सेब हे, अंगूर हे, आम हे। अउ आपके गांव म आमा बगीचा हावय कि नहीं? आमा बगीचा हवे ना भैया, बहुत हवे। त आमा खाए ल जाथव? आमा खाए ल जाथन ना भैया, काबर नहीं जाबो, गांव हवे त। त रमेश भाई, हमर कोन-कोन कार्यक्रम आप मन ला बने लगथे? ये फोन करो छत्तीसगढ़ी गीत सुनो, मोला बहुत अच्छा लगथे भैया, एकदम आनंद आथे सुनबे त। अच्छा, त रेडियो म अपन आवाज ला सुन के कइसे लगथे? बहुत अच्छा लगथे भैया, गांव के मन सुनथे, दोस्त यार मन सुनथे, त बहुत अच्छा लगथे। त आपके संगे संग आपके संगवारी मन ला कोन गीत सुनवावन हमन? अब भैया, संतोष शुक्ला के अच्छा वाले बढ़िया मस्त गाना सुना देतेव भैया। आवव सुने जाए आपके पसंद म संतोष शुक्ला के गाए ये गीत। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। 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 पइयां पखारौं मैं तोर, पहिरौं हार। पइयां पखारौं मैं तोर, पहिरौं हार। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी, बंदौं तोला बारंबार। महानदी करधन ये तोर अरपा पैरी सांटी। महानदी करधन ये तोर अरपा पैरी सांटी। तीरथ बरत बन गे जिहाँ भिलई के लोहाटी। तीरथ बरत बन गे जिहाँ भिलई के लोहाटी। बन गे पावन राजिम मेला, ठेला के ठौर गा। सवरी नारायण होगे मुड़ के तोर पाटी। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। हरियर धान के थरहा मन हरसावे। हरियर धान के थरहा मन हरसावे। सावन भादो घलो हा नइ तरसावे। सावन भादो घलो हा नइ तरसावे। इही ए मोर धान कटोरा, इही मोर भुइयां। कभू नइ सिरावय कोनो, कतको उरकावय। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। घुंघरू के संग निक लागे बइला के घाटी। घुंघरू के संग निक लागे बइला के घाटी। तता तता हिया हिया करत मारे सांटी। तता तता हिया हिया करत मारे सांटी। रेंगे किसान कुलकत मन के लहर मा, लानही इही मन सावन दाई के दुआरी। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। मोर छत्तीसगढ़ के माटी बंदौं तोला बारंबार। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ सर जी, नमस्कार, जय राम। जय राम, कोन बोलत हव? मैं ग्राम सोनार देवरी से संत राम कन्नौजे जी बोलत हव, पलारी ब्लॉक, बलौदाबाजार जिला से। संत राम कन्नौजे जी के ये कार्यक्रम म अंतस ले स्वागत करत हन। धन्यवाद भैया, धन्यवाद। का हे, मौसम बहुत अभी गर्मी भैया, नौटप्पा भागे के बाद भी, और देखत हन त घरे में रहे ल पड़त भैया अभी 10 बजे, 11 बजे के बाद तो। त का काम बूता करथव संत राम जी? मैं सर दोनों पैर से दिव्यांग हंव, त जनभागीदारी के तहत मैं शासकीय स्कूल में पढ़ाए ल जात हंव और साथ साथ में भैया घर में प्राइमरी और मिडिल लेवल के ट्यूशन पढ़ात हंव भैया। त अभी तो गर्मी के छुट्टी चलत होही? हाँ, 1 जून से शुरू कर दे हंव भैया, 9 बजे से 11 बजे तक बुलात हंव लइका मन ला। हाँ, हाँ। हाँ, हाँ। तो कौन कौन कक्षा के लइका मन ला पढ़ात हव आप मन? पहली से लेकर के 8वीं तक के लइका मन ला पढ़ात हंव भैया मैं। अच्छा, अच्छा। आपके पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे? बीए तक होए भैया। हाँ, तो अउ आपके का का शौक हे? शौक हे भैया, अब क्या है, यदि अभी लइका मन ला पढ़ाए में समय निकल जाथे और साथ साथ छोटे छोटे लइका हे सर, जानथव, ओकर मन ला पढ़ाए में खुद गुरुजी ला एक प्रकार के परीक्षा दे लगथे। हाँ, हाँ। है ना, समझाए बर, ओमन ला अक्षर ज्ञान कराए बर। कैसे लइका मन ठीक हे, पढ़त हे। हाँ, आगे बढ़त हे, समझदार बनत हे। अच्छा। साथ साथ में नैतिक शिक्षा भी सिखात हंव। जनरल नॉलेज घलो सिखात हंव भैया, सामान्य ज्ञान। गजब सुग्घर काम करत हव। संत राम जी, आप संग गोठ बात करके गजब सुग्घर लागिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म आप मन कोन गीत सुनना चाहत हव? ममता चंद्राकर और साथ में गीत हे भैया। आवव सुने जाए आपके पसंद म विदुषी ममता चंद्राकर अउ कुलेश्वर ताम्रकार के। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ भैया, राम राम। राम राम, कोन बोलत हव? मैं कवर्धा जिला से ग्राम पुतरीकला राधेश्याम पांडे। राधेश्याम पांडे जी के ये कार्यक्रम म हृदय ले स्वागत करत हन। धन्यवाद भैया। काय काम बूता करथव पांडे जी? मोर स्कूल में छुट्टी हे भैया, मैं सफाई कर्मी काम करथंव स्कूल में। और फिर छुट्टी चलत हे। अच्छा। और 15-16 तारीख के फिर खुल जाही स्कूल ह। हाँ, तो ओखरे सब साफ सफाई चलत हे अब। अच्छा, त आपके पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे? मैं भैया 10वीं तक पढ़े हंव, लेकिन 10वीं फेल हो गए हंव। हाँ। हाँ, तो 8वीं पास में जरूर सही। अउ आपके का का शौक हे? अउ मोर दे दिन भर रेडियो सुनना, टीवी देखना, गलत के काम हे भैया मोर। अच्छा, अच्छा। त हमर कोन कोन कार्यक्रम आप ला बने लगथे? मैं भैया सुबह टाइम रामायण सुनथंव, ओकर बाद तहन जो छत्तीसगढ़ी फिल्मी गाना हे, ओला सुनथंव। जतका कार्यक्रम चलथे ना, दोपहर, शाम, रात तक के ओतका पूरा सुनथंव भैया मैं। अउ मोर सबसे अच्छा ये फोन वाले कार्यक्रम भी अच्छा लगथे। अब किस्मत ऊपर हे, लग गे त लग गे, नहीं लगिस तो कोई मतलब नहीं होइस वाले तो हे भैया। त आपके गांव के का विशेषता हे? अब मोर गांव भैया करीबन 300-400 छानी हे, अउ एकदम साफ स्वस्थ भी हे। अच्छा। अउ ये मोर गांव हे, दइहान से लगे स्कूल हे, वही 2 कदम के बाद मोर घर हे भैया। त राधेश्याम जी, आप संग गोठ बात करके बने लगिस। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म कोन गीत सोच के रखे हो सुने बर? द्वारका यादव के बहुत पुराना गीत हे भैया, मोर गांव के कोरा लागे संगी जैसे सरग के चानी। आवव सुने जाए द्वारिका यादव अउ उंखर संगवारी मन के गाए ये गीत। मोर गांव के कोरा संगी जैसे रे सरग के चानी। कोरा संगी जैसे रे सरग के चानी। चारों खूंट लहरावे हरियर, चारों खूंट लहरावे हरियर, खेती के जवानी, जैसे रे सरग के चानी, जैसे रे सरग के चानी। मोर गांव के कोरा संगी, जैसे सरग के चानी। मोर गांव के कोरा संगी, जैसे रे सरग के चानी। गांव के अंगना गोकुल कस अउ गली गली वृंदावन। गांव के अंगना गोकुल कस अउ गली गली वृंदावन। इहाँ के माटी धुर्रा आवय, गंवइहा माथा के चंदन। इहाँ के माटी धुर्रा आवे, गंवइहा माथा के चंदन। गंगा जमुना के धार जैसे, गंगा जमुना के धार जैसे, नरवा के झिलमिल पानी, जैसे रे सरग के चानी, जैसे रे सरग के चानी। मोर गांव के कोरा संगी, जैसे रे सरग के चानी। मोर गांव के कोरा संगी, जैसे रे सरग के चानी। मन चिरैया नाच नाच के बीनय कोड़हा कनकी। बाम्हन चिरैया नाच नाच के बीनय कोड़हा कनकी। सुआ मैना मिठ बैना बोले घुटरे परेवा पड़की। सुआ मैना मिठ बैना बोले घुटरे परेवा पड़की। महल देउरी के माथा झुकावे, महल देउरी के माथा झुकावे, मोर गांव के गा छानी, जैसे रे सरग के चानी, जैसे रे सरग के चानी। मोर गांव के कोरा संगी, जैसे रे सरग के चानी। मोर गांव के कोरा संगी, जैसे रे सरग के चानी। हेलो, फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ सर, मैं मनोज साहू बोलत हूँ सर, मोतिनपुर अपन छपला लोहारा ब्लॉक से। मनोज कुमार साहू जी के ये कार्यक्रम म अंतस ले स्वागत करत हन। धन्यवाद सर। काय काम बुता करथव मनोज भाई? भइगे सर, खेती बाड़ी करथों, खेती किसानी के काम। अउ खेत खार के साफ सफाई, जोताई उताई करे हों, बस पानी के इंतजार हे सर, गर्मी बहुत ज्यादा हे अभी। हाँ, हाँ। पानी वानी नहीं गिरत हे, धान वान के थरहा डालना हे। त अभी कइसे हे मौसम आपके गांव कोती? मौसम अभी गर्मी बहुत ज्यादा हे सर अभी। हाँ, हाँ। हाँ, अपन नजदीक में अपन करन नाला बांध हे, सुतियापाट बांध हे, ओकर नाम से कुछ ऐसे राहत मिल जाथे सर ऐसे। अच्छा, त खेती किसानी पर पानी बांध ले मिल जाथे? हमन ला नहीं मिले सर, नीचे वाले मन ला मिलथे, मतलब माल मवेशी बर ना। हाँ। अपन राहत मिल जाथे अपन। अच्छा, अच्छा। हाँ। अउ आपके गांव म पिए के पानी के का सुविधा हे? पिए के पानी के घर में अब कुआं उआं हे सर, सबके पास सुविधा हे अपन। हाँ, नल वल के। अच्छा। हाँ, बहुत दिन बाद प्रयास करत रहे सर फोन के, बहुत दिन बाद लगिस हे, बहुत पुराना श्रोता हन सर, हमर पापा मन बहुत दिन के रेडियो उडियो सुनत रहिन हे। हमू ला गजब सुग्घर लगत हे आप संग गोठ बात करके। हाँ सर। त आपके परिवार म कोन कोन हे? परिवार में अम्मा पापा हे, भाई हे, अउ मोर लइका भी हे सर, चार झन। त कोन कोन कक्षा में पढ़त हे आपके लइका मन? लइका मन ह, एक बड़े गुड़िया ह छठवीं क्लास में सर, अउ छोटे मन ह तीसरी अउ चौथी में हे। त बने पढ़ावव लिखावव जी लइका मन ला। ठीक हे सर, हाँ। त बताओ, आज के ये कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव आप मन? वो अपन चतुर राम साहू जी के गाना सुना देते सर, तुमा के पानी पिया देते, ऐसे करके कुछ गाना हे ओखर। त ये गीत ला थोकिन गुनगुना के सुनावव। तुमा के पानी ल पिया दे बेटा, तुमा के पानी ल पिया दे बेटा सरवन गा, तुमा के पानी ल पिया। तुमा के पानी पिया देते गा, तुमा के पानी पिया देते। तुमा के पानी पिया देते गा, तुमा के पानी पिया देते। ए तुमा के पानी पिया देते गा, तुमा के पानी पिया देते। तुमा के पानी पिया देते गा, तुमा के पानी पिया देते। बेटा सरवन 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 गा, तुमा के पानी पिया देते। अंधी अंधा के एक झन बेटा सरवन हावय ना। ये अंधी अंधा के एक झन बेटा सरवन हावय ना। ये माता पिता ला तीरथ बर घुमाई चारों धाम। माता पिता ला तीरथ बर घुमाई चारों धाम। ये माता पिता ला तीरथ बर घुमाई चारों धाम। बेटा सरवन गा, तुमा के पानी पिया देते। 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 दाई ददा ह कहन लागे, सुन बेटा मोर बात। दाई ददा ह कहन लागे, सुन बेटा मोर बात। सनन सनन पुरवाही चलत हे, लागत भूख प्यास। सनन सनन पुरवाही चलत हे, लागत भूख प्यास। ये सनन सनन पुरवाही चलत हे, लागत भूख प्यास। बेटा सरवन गा, तुमा के पानी पिया देते। बेटा सरवन गा, तुमा के पानी पिया देते। के पानी पिया देते। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। हाँ। नांदघाट से माखन बोलत हंव सर। माखन वर्मा जी के ये कार्यक्रम म हिरदे ले स्वागत करत हन। धन्यवाद सर। काय काम बुता करथव माखन जी? मैं खेती किसानी करथंव सर, ये दे अभी कान कुदारी, अकरस जोताई, ये सब तैयारी चलत हे। अउ कांटा खूंटी बिन डारेव? जी सर, सब बिना, सब चलत हे सर, जोताई, अकरस जोताई, कांटा खूंटी, नहीं, कान कुदारी काम चलत हे सर। अच्छा, मानसून के अगोरा हे अब? जी सर, का है कि अब मानसून भी कुछ दिनों बाद आने वाला है सर। हाँ। तो फिर रोपा की तैयारी करो, फिर थरहा वरहा डालबो। त अपन खेत म का का लगाथव आप? अभी तो धान लगही सर, ओकर बाद में का है, दूसरा फसल में गहूं, चना अउ सब्जी सब डलाथे सर, बांट बांट के दू दू चार चार एकड़ में। अच्छा, अच्छा। अउ आपके पढ़ाई लिखाई कहाँ तक होए हे? मोर पढ़ाई 10वीं तक हो पाए हे सर, का है कि मैं अपन माँ बाप के एक ही लड़का हूँ, तेकर नाम से जल्दी शादी वादी कर दिस। अउ खेती किसानी थोड़ा लंबा रहिसे, त कोई काम करने वाला नहीं रहिसे, थामने वाला किसानी, तेकर नाम से मैं 10वीं तक ही पढ़ पाए हूँ सर। ओकर बाद खेती किसानी के काम में लग गे हव। जी सर, हमर डॉक्टर के सलाह के हिसाब से खेती करथन सर। त कतेक बछर ले सुनत हव आप मन हमर कार्यक्रम मन ला? मैं तो इसे बहुत दिन के सुनत हव सर, बचपन के 10-12 साल के जब रहेंव ना, तब बरसाती भैया, बिसाहू भैया के जब चौपाल में कार्यक्रम होय, तब मोर घर 10 झिन बैठे रहा सर। रेडियो सुनत। तब से मैं सुनत हव सर। त हमर कार्यक्रम मन ला सुन के अपन जिनगी म का बदलाव महसूस करथव? मैं अपन जिनगी म सर, ई रेडियो के माध्यम से ही खेती किसानी के पद्धति ला सीखे हव सर। हाँ। हाँ, यही मोला गुरु कहा कि कुछ भी सीख कहा कि मैं रेडियो के ही माध्यम से पूरा खेती किसानी करे बर सीखे हव। सिरतोन गोठियाव भैया। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव? आज के कार्यक्रम में सर, शैलजीत साहू के कबीर भजन सुनना है, संतो करला गुरु के भजन, तमूरा बाजे दया नाम के। हम आप मन ला सुनवावत हन शैलजीत साहू अउ संगी मन के स्वर म ये लोक भजन। संतो करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। हाँ, काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। काहिन के तोर बने तमूरा, काहिन तार लगाया जी, काहिन तार लगाया। अरे काहिन के तोर खीला खूंटी हे, काहिन के तोर खीला खूंटी हे, काहे के छाजन छाया हो, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो करि लेवव गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। यह तन के तोर बने तमूरा, श्वास के तार लगाया जी, श्वास के तार लगाया। यह तन के तोर बने तमूरा, श्वास के तार लगाया जी, श्वास के तार लगाया। यह तन के तोर बने तमूरा, श्वास के तार लगाया जी, श्वास के तार लगाया। यह तन के तोर बने तमूरा, श्वास के तार लगाया जी, श्वास के तार लगाया। अरे पांच नाम के खिला खूंटी हे, पांच नाम के खिला खूंटी हे, चमड़ा के छाजन छाया हो, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। संतो कर लेवा गुरु के भजन गा, तमूरा बाजे दया नाम के, तमूरा बाजे दया नाम के। फोन करव, छत्तीसगढ़ी गीत सुनव। अकबर वर्मा बोलत हूँ मैं, अंबिकापुर, मैनपाट तहसील, ग्राम जामकानी। अकबर वर्मा जी के ये कार्यक्रम म अंतस ले स्वागत करत हन। धन्यवाद सर। गजब दुरिहा ले फोन करे हव आप मन। जी, जी। आपके ये गांव कोन तीर परथे? ये मैनपाट तहसील में पड़थे सर, अंबिकापुर। त मैनपाट ह तो पर्यटन स्थल हे हमर छत्तीसगढ़ के। हाँ, हावे तो सर, छत्तीसगढ़ के शिमला भी कहे जाथे। हाँ, त कतेक दुरिहा हे आपके गांव ले? हमर यहाँ से सीतापुर होके जाथन सर, तो वही 30 किलोमीटर आसपास। अच्छा। जी। त का का हे उहाँ देखे बर? वहाँ वही दलदली है सर, हाँ। उल्टा पानी, टाइगर पॉइंट, यही सब है सर। त कोन मौसम में जाना अच्छा रही वहाँ? वहाँ वही ठंडा समय में ठीक रथे सर। अच्छा, अच्छा। त आप कब कब जाथव? अब हमर तो तहसील है सर, हम तो डेली जाथन। जी। त का काम बुता करथव अकबर जी? अभी तो पढ़ाई करत हूँ सर, डीएलएड फर्स्ट ईयर में। अच्छा, अच्छा, तो पढ़ाई लिखाई के संगे संग रेडियो घलो सुनथव? जी, रेडियो घलो सुनथव सर। त हमर कोन कोन कार्यक्रम आप मन ला बने लगथे? सब कार्यक्रम अच्छा लगथे सर। जी। अउ आपके का का शौक हे? बस वही पढ़ाई में शौक हे सर। हाँ। डीएलएड करत हूँ। अच्छा, त पढ़ाई लिखाई पूरा करे के बाद आप का बनना चाहत हव? शिक्षक। अच्छा, शिक्षक बन के शिक्षा के अंजोर बगराना चाहत हव। जी। गजब सुग्घर सोच हे आपके। अब बतावव, आज के ये कार्यक्रम म कोन गीत सुनना चाहत हव आप मन? वही गया सिंहराज और निका साहू के स्वर में है सर, ना के बोली सुआहा बोले। आवव सुने जाए आपके पसंद म गया सिंहराज अउ निका साहू के गाए ये गीत। मैना के बोली सुवाहा बोले ओ। मैना के बोली सुवाहा बोले ओ। मैना के बोली सुवाहा बोले गा। मैना के बोली सुवाहा बोले गा। तोला आही कहिके जाने करोंदा मोर जिवरा डोले का रे संगवारी। तोला आही कहिके जाने करोंदा मोर जिवरा डोले का रे संगवारी। तोला देखे आहूं कहिथंव करोंदा मोर जिवरा डोले का ओ संगवारी। तोला देखे आहूं कहिथंव करोंदा मोर जिवरा डोले का ओ संगवारी। नवा फरका के नवा ही सकरी। नवा फरका के नवा ही काटों करुंदा मोर जिवरा डोले का ओ संगवारी। तोला देखे आहूँ कहिथों करुंदा मोर जिवरा डोले का ओ संगवारी। सीता के डोरी टोरे नइ टूटे जी, सीता के डोरी टोरे नइ टूटे ना, मोरे बालीपन के मया दीवानी छोड़े नइ छूटे का ओ संगवारी। मोरे बालीपन के मया दीवानी छोड़े नइ छूटे का ओ संगवारी। तोला आही कहिके जानेंव करोंदा मोर जिवरा डोले का रे संगवारी। तोला आही कहिके जानेंव करोंदा मोर जिवरा डोले का रे संगवारी। इही गीत संग आज के ये कार्यक्रम इही मेर सिरावत हे। कार्यक्रम म गीत ला जोरे रिहिन बीरभान साहू, अउ अब अपन संगी थानेंद्र साहू ला बिदा देवव। राम राम।